संगवारी मन ला जय सेवा जोहार हे संगवारी हो। संगवारी हो, मेहा अपन बहिनी के फलदान में आए हबो ना, त फलदान में आए रहे हो, त ओकर पहिलइया वीडियो मेहा अपलोड कर डारे हबो। अब एहा दूसरइया वीडियो हरे। दूसरइया वीडियो में हमन संगवारी हो, हमन हा अभी खाना खाए बर जावत हन। जिहाँ हमर बहिनी राखे हवे ना, यानी कि जेन बहिनी के फलदान होने वाला है, ओ बहिनी कर हमन जावत हन। अउ उही डाहन कार्यक्रम होही, अउ उही डाहन खवई पियई के घलोक व्यवस्था उही डाहर हवे। त हमन जात हन अभी खाए पिए बर, अउ संगे संग उही डाहर अभी हमन रबो। अउ वे दे मोर दीदी के बेटी हरे, मोरे संगे संग दिन भर रिहिस हे, बढ़िया घलोक लागत रिहिस हे। हमन दिन भर संग में रहे हवन, हमन नोनी संग में। त अभी एदे संगवारी हो, हमन जावत हन। ए दे सब झन हे, मोर दीदी मन हे, मोर भाटो मन हावे, मोर माँ घलोक हे, मोर भाई मन घलोक हे। अउ ए दे बीच रद्दा में हमर एक झन अउ दीदी मिल गे, अउ ए दीदी हरे बड़े बाबू के बेटी हरे। त ए दे बीच रद्दा मिल गे, त सब झन ए दे पाँव पल्लगी करत हे। अइसने कांचो जाबे तहान ना रद्दा रद्दा में बीच बीच में सगा मन मिल जथे, त अब्बड़ खुशी लागथे संगवारी हो। त ए दे दीदी मन ह, मामी मन ह एक दूसरा से गोठियात गोठियात जावत हे। अउ वही दे वाला ह ना मोर भाटो हे। अउ हमन ह संगवारी हो, ए दे हमन पहुँच गेन जहाँ मोर बहिनी के फलदान होने वाला है कॉटेज में। त उहिंचे कॉटेज रिसोर्ट जेन भी हो संगवारी हो, उहाँ हमन पहुँच गे हन। त ए दे आप मन देखत हो संगवारी हो, रिसोर्ट में पहुँच गे हवन। अउ ए दे एदे डहार होही, ए डहार पूरा ए दे व्यवस्था बन गे हवे, साज सज्जा होवत हे। इही डहार होही मोर बहिनी के फलदान ह। त आप मन वीडियो में आखिरी तक बने रहू संगवारी हो। एकर तीन भाग बनाए हबो। अगर मैं तीनों ले एके में कर देता हूँ, समेट्टा कर देते हूँ, त अब्बड़ लंबा वीडियो बन जतिस। ओकरे सेती मेहा आधा आधा करके बनात हूँ। हमन पहुँच गे हन संगवारी हो। ए दे आप मन ला देखात हूँ मेहा। ए दे झूला सब लगे हाबे। अउ वे दे मैं आप मन ला मोर बहिनी के पिताजी से भी मिलवाहूँ संगवारी हो, यानी कि मोर मौसा जी हरे। अउ वे दे संगवारी हो, मंच ह बन गे हाबे फलदान के। अउ वे दे ए हरे संगवारी हो दुल्हिन के पिताजी, यानी कि मोर मौसा जी हरे। सब झन ए दे पाँव पल्लगी लगिस हे। हेलो गाइस, हम लोग रिजॉर्ट घूम रहे हैं। गाइस नहीं दाई, जय सेवा जोहार। अच्छा, हाँ, बंद कर, बंद कर। यार। चल। जय सेवा जोहार संगवारी मन ला। जय सेवा जोहार संगवारी मन ला। हमन हा आज रिजॉर्ट घूमत हन, कुंडल बीच रिजॉर्ट, बरदरमी में। अउ दादी आगे। अभी टन ले खान, टन टन ले खाए हन, अउ टहले निकलत हन, रेंगे निकलत हन। हाँ, अउ सामान हमन धर के लाए हन, तेला लाने बर जावत हन संगवारी हो। अउ काबर कि ओमे हमर सबो न टिकली फुंदरी मन सबो चीज माढ़े हाबे, त हमन जावत हन लाने बर। एदे संगवारी हो, हमन सामान ले बर आ रहे हन। मामी हरे, जुड़ान हाबे त मामी हरे, अउ ओदे वाली दीदी हरे, उही दे। कान ला खजवात हे ते मोर मामी हरे। हाँ, खजवात तुम कैसे करत हे ना, मोर मामी हरे उही ह। उदे, उदे। अउ वाली मोर दीदी हरे, बड़ी दीदी हरे मोर। हाँ, मैं कहीं नहीं कर सकूँ संगवारी हो। हाँ, ये कहीं नहीं कर सकी है। मैं झोला धरे हूँ। हाँ, झोला धरे हे बपरी हा। त हमन ए सामान ले बर आए रहे हवन, हमर टिकली फुंदरी सबो कपड़ा लत्ता हावे। अउ हमन अंते जगह जात हन, हमन के रहे के व्यवस्था अंते जगह हे। ए डहान ना, हमन हा एमा आए हवन, काय बोलथे, फलदान में आए हवन। त ए डहान ना दूल्हा मन रही, हाँ, वहाँ डहान ना हमन मन के व्यवस्था हवे, मतलब दुल्हिन मन के व्यवस्था हरे। दुल्हिन के हमन दीदी हरन, मैं हरो, मोर मौसी के ओकर बेटी के होथे आज फलदान हरे, त हमन ह ओकरे कार्यक्रम में आहन। अउ ओदे डहान ले सगा आथे संगवारी हो, थोड़किन पोंडा हो जाथो, नहीं मुहिर रथ के चल दिही, कोन जनी का हे। चलइया मन बने चलाथे गा बेचारा मन ह। ए दे, सब झन ए दे सामान ला धरे हाबे अपन अपन ए दे पोटली मन में, ए दे झोला में धरे हाबे। हे रे संगवारी, अउ एक झन लंगुरवा ही हाबे, पीछू पीछू आगे हाबे ही दे। ए। ए दे संगवारी हो, मैं हा पूरा तैयार हो गए हूँ। अउ मोर तिहन घलोक ना, मोर मामी मन घलोक ओढ़न तैयार हो गए, कटे डहान हे। ए दे जतना भी सगा हे सब तैयार हो गए। मोर मामी हे, मोर दीदी हाबे, अउ एक झन अउ दीदी हाबे हो दे। आप मन देखत हो सब झन तैयार हो गए हाबे। अउ आप मन ला नीचे के घलोक नजारा देखात हो, जहाँ फलदान होही तेला संगवारी हो। ए दे इहाँ होही फलदान। ए दे आप मन ला पूरा देखात हो। ये पूरा ए डहन सजा के रखे हावे, रिसोर्ट हरे, तिहा हरे, एक ठन मतलब भवन असन ले हावे, भवन असन नो हरे, रिसोर्ट हरे, ते वहाँ आप मन देखत हो, पूरा सजा के रखे संगवारी। पीछे बैक कैमरा से घलोक दिखाहूँ। हाँ, ए दे, ए दे, ए दे नोनी, ए दे, मोर नोनी हे, मोर छोटे दीदी के बेटी ना नोनी, मोर छोटे दीदी के बेटी हरे संगवारी हो। मैं कैसे दिखत हूँ, पूछ नोनी, पूछ तो, मैं कैसे दिखत हूँ? ए हा ना संगवारी हो, अब्बड़ बात करथे, अब्बड़ गोठियाथे, लेकिन एक आध बार ना लजा जाथे। ले न बेटी, ले, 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 ले। मैं कैसे दिखत संगवारी हो, कहीं पूछो, पूछ, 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 बोल ना, मैं कैसे दिखत संगवारी हो? ए रे, अरे, अरे, एकर भाई हरे, यानी कि मोर छोटे दीदी के बेटा हरे। हाँ, ये उदगुरी सब बड़े बड़े संगवारी हो, एती ओती अब्बड़ भागथे, ये घलो देखे बर लाग जाथे। अउ हमन ह तैयार होके अभी छत में हावन। त आप मन देखो तो पूरा ये दे सजा वजा के रखे। मैं पीछू डाले कैमरा घलो का आप मन ला मैं दिखाहूँ। अउ एक झन ये दे हावे, ये गोल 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 तैयार हो गए, गोल गोल रानी ते त पानी वाला खेलत हे रे। आप मन देखत संगवारी हो ये दे, ये बड़े दीदी के ओकर बेटी हरे, ये दे देखत संगवारी। अउ ए डाहन पूरा फोटो वोटो वाला सब चलत हावे, ये दे सब तैयार हो गए हवे। अउ फोटो वोटो सब चलत, इकर मन के फोटो खिंचाथे, महू एकन के बाद में महू फोटो खिंचाहूँ। ए, सब मोर दीदी हरे, अउ बीच वाली मोर मामी हरे। देखा दो। अब फलदान, आप मन हा फलदान में आहे ना? हाँ, हाँ, फलदान में हावन, लड़की हाँ, मन के हरन, तेकर सेती अब्बड़ चमकत ज्यादा चमकत हावन हमन हा। हाँ। ये ज्यादा चमकत हे, सबो झन चमकत हे। सबो झन चमकत हे। आधा झन मन ह तैयार हो हे, आधा झन मन तैयार हो गे, आधा झन मन ह अंदर में घलो भीतरी कोती हावे। त आप मन ला मैं फलदान होही ना संगवारी हो, कदे मोर बहिनी के फलदान होथे, तेला मैं आप मन ला बताहूँ। तब तक मैं वीडियो में आप मन बने रहू। अउ मैं कैसे दिखत हूँ, तहू ला आप मन कमेंट में बताहू। वैसे भी मोला तैयार होए नहीं आए, मैं हलवा जलवा होए हावो। त आने वाला वीडियो में आप मन ला मैं आगे दिखाहूँ संगवारी। ए देखत हो संगवारी हो, सब एदे सजा के रखे हावे। एदे मोर बहिनी के अभी फलदान होही, तेकर बर रिसोर्ट ला पूरा सजा के रखे हावे। एदे आप मन ला मैं चारों मुड़ा ढाना देखात हों संगवारी हो। रात कुन दिखाहूँ ना, त लाइट वाइट सब ढान झालर लगा हेवे, तहू मन बढ़िया दिखी। अउ एदे करे एदे पूजा पाठ होवत हे संगवारी हो। हमन ह आदिवासी हरन, त एदे गोड़वाना पूजा होवत हे संगवारी हो। हमन आदिवासी हरन ना, त हमर आदिवासी पूजा जइसने होथे गोड़वाना पूजा, अउ बूढ़ा देव पूजा घलोक अइसने बोलथे संगवारी हो। एदे तभी पूजा पाठ में के तैयारी करत हे। ये दे, आप मन देखत हो संगवारी हो। दे, सब ढान ले, चारों मुड़ा ढान ला मैं आप मन ला देखावत हूँ। वीडियो ह बहुत लंबा बनही संगवारी हो, त मैं आप मन ला ना दू तीन भाग में आप मन ला देखाहूँ। अउ ओ ढान एक कना भाग गुजावन दे, तहन आप मन ला बता। ए दे, देखत हो संगवारी, ए दे पूरा। अउ ओ दे, ओ ढान मस्त सूर्य उदय होथे। सूर्य उदय नहीं, सूर्य अस्त होथे संगवारी हो। हाँ बेटी, कहाँ में चढ़ा? ऊपर में नहीं, ऊपर में नहीं जाना है। चलो एती आओ, एती आओ, आ जाओ, आ जाओ। ए दी मन पूरा फोटो सेशन पूरा लेवत हे, फोटो वोटो लेवत हे। अब मोला कहाथे ले ना, ना रे, फोटो खींचते कहिके कहाथे संगवारी हो, त मैं इकर मन के दीदी मन के फोटो खींचत हूँ। तन मैं ह अउ आगू वीडियो दिखाहूँ। वीडियो लंबा होही त तीन चार भाग में आप मन ला देखे लागही संगवारी हो। जय जोहार। त संगवारी हो, मोर मौसी ह एकर मन के फोटो लेथे। देख सकत हो।